हेलो दोस्तों, जोहार, welcome. मैं सिप्रियान और राउर मान देखो था अपन चैनल एस कुजू ऑफिशियल। तो आज की ये वीडियोटा बहुत इंपॉर्टेंट होने वाला है, तो वीडियोटा के भाल से देखबा, ताकि हमनी के ढेर मान के एखन बाइक, गाड़ी ऐसन माने थोड़ा वाहन सब है और ई वाहन सब हमर जगह रहत से ई पूजा के पाछे की होते, माने ढेर मनक वाहन सब चोरी भी हो जाए। और ई वीडियो के हमर बना के एक मकसद लगे कि हमनी के गांव में, हमनी के घर के सामने एक जन के बाइक चोरी हो गई, तो ओकर पाछे उ की करे बोल के मोके पूछे के आए रहे। और এটা মই अपन फुल एक्सपीरियंस से बतात हो जे मोर भी 3 बछर आगे एक बाइक चोरी हो जाए रहे और उ बाइक चोरी होल के पाछे हम की करब, तो उकर बारे में रारवान के मैं बताम। तो वीडियो बहुत इंपॉर्टेंट है, भाल से देखबा, लास्ट तक ले जरूर देखबा जे हमार बाइक, गाड़ी सब चोरी हो जाएला, तो चोरी होल के पाछे हमें की करे के लागी, की स्टेप लेके लागी, उकर बारे आज रारवान के मैं फुल डिटेल्स बताम की करे के लागी। तो वीडियोटा के जरूर देखबा लास्ट तक ले। और जेमन मोर चैनल में नतून आहा, एखान तक सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर देबा, ताकि एरकम हर information video, knowledgeable video, tech video सब रावण मोबाइल में सबसे जल्दी पहुंची। तो अल्प देरी नहीं करते हुए चला वीडियोटा शुरू करो। तो हमें जखन बाइक सब किनीला, माने हमें अलप अलप पैसा जमा करके बाइक, गाड़ी मन हमें किनीला और उटा हमार बहुत मरम कर बाइक, गाड़ी सब रहेला। किंतु इसन होल कि ढेर आदमी मने नजर रहे ओकर में और एक समय में इसन हो जाला, केखनो माने बाई चांस में भी चोर हो जाएला, माने हेजाय जाला, हमार बाइक, गाड़ी चोरी करके ले जाए ना। तो उस समय में हमें एकदम हताश हो जाला, हमें की करब की नहीं, ऐसन हो जाएला, चिंता हो जाएला। तो उस समय में हमके की करे के लगी, जखन हमार बाइक, गाड़ी सब चोरी हो जाएला और उस समय में केहू बताए के लिए नहीं रहन बा बताए के लिए रहन होलो आदमी सब आधा पैसा खोजे ना जे इतना टाका देबे होले मैं बताम की करे के लगी की ऐसन आवेला। तो हमके जाने के लिए बहुत जरूरत है जे हमार जखन बाइक, गाड़ी सब चोरी हो जाए तो हमके की करेगा है। तो उकर बारे में आज फुल डिटेल्स बताम। तो रावण वीडियो के भाल देखबा, ताकि मैं आज रावण के बताम, मैं अपन एक्सपीरियंस से बताम जे मोर भी एक बाइक चोरी हो रही है, ओकर पाछे मैं की करलो। तो रावण के एक्सपीरियंस, मैं अपन एक्सपीरियंस के शेयर करीम और रावण के बताम जे बाइक, गाड़ी चोरी हो जाए, ओकर पाछे हमके की करे के लागल। तो फास्ट जखन रावण मना बाइक बा गाड़ी चोरी हो गई, तो ध्यान रखबा, घर से चोरी होले बा रास्ता से भी चोरी हो जाएला। हमें जहाँ भी अपने में लॉक मार के रख रहे, किंतु चोर मना उ सब के इतना अथी रहेला जे लॉक भांग के भी ले जाना हमके गम ने नहीं पाइला हमें। तो जैसे हमके की करे के लगे, हमार बाइक, गाड़ी चोरी हो गया बोल के हमें जखन गम पाली, तो हमके की करे के लगी? हमके कॉल करे के लगी अपन साथ साथी से जे हमार बाइक, गाड़ी कहाँ हमारा चोरी हो गया, कहाँ जा है नहीं, कोनो जा पुआ आहे नहीं की बोल के खबर थोड़ा करब। यदि खबर में भी नहीं पाब, तो हमके तुरंत हमके कॉल करे के लगी 100 नंबर में। हाँ, 100 नंबर, 100 में कॉल करब, उटा सामने के स्टेशन में लगी, पुलिस स्टेशन में, और हमके बताए के लगी जे मोर बाइक बा गाड़ी चोरी हो जाए। तो ओकर में की होला, पुलिस सब यदि सामने स्टेशन में खबर पाई जाए ना होले, उ सब थोड़ा ही होने तलाश करें, यदि नहीं जाए होले पोआ जाए के चांस रहेल। और ओकर पाछे हमके की करे के लगी? 24 आवर्स, माने 24 घंटा के भीतर में हमके एफआईआर दर्ज करे के लगी। एफआईआर देख लगी जे हमार गाड़ी चोरी हो गई और उ एफआईआर में हमके लिखे के लगी जे कितना समय में हमार गाड़ी चोरी होले, कहाँ से चोरी होले, केकर हाथ से चोरी होले, उ सब के हमके एफआईआर में लिख के एफआईआर सामने के पुलिस स्टेशन में देख लगी। और उ एफआईआर के साथ साथ हमके बाइक के चाबी भी वहाँ केटा है, दुईटा है न एकटा है, उटा के भी हमके मेंशन करे के लगी एफआईआर में। और एफआईआर के साथ में हमार बाइक और गाड़ी के जोनटा कागज रहेला, इंश्योरेंस रहेला और जोनटा गाड़ी किन रहे से कागज दे रहे ना, उ कागज सबके अटैच करके एफआईआर में हमके देख लगी। और उकर पछे हमके जनाए के लगी हमार डीलर में भी जाना, कि डीलर में हमें कैश में भी लगिल और इंस्टॉलमेंट में भी लगिल। तो से लगे डीलर में भी जाना के लगी। उकर पछे हमके जाना के लगी हमार इंश्योरेंस ऑफिस के, जे मोर गाड़ी चोरी हो गई बोल के इंश्योरेंस ऑफिस के जाने के लगी। और इंश्योरेंस ऑफिस में एक कागज देबाई और उ कागज में हमके फिलअप करे के लगी जे गाड़ी चोरी हो जाए, उकर फुल डिटेल्स। वहाँ एक फॉर्म रहल, उ फॉर्मटा हमके फिलअप करे के लगी। तो जखन हमें इंश्योरेंस ऑफिस में हमें जब, सेखन हमार उ एफआईआर कॉपी के जेरोक्स कॉपी एकटा के हमके लेके जाए के लगी इंश्योरेंस ऑफिस में और ओके हमके देख लगी। इंश्योरेंस ऑफिस में जखन जनाल के पाछे हमके जनाए के लगी जोन डीटीओ में, माने जोन परिवहन विभाग में हमें गाड़ी रजिस्टर कर रही, डीटीओ ऑफिस में। तो हुआ हमके जनाए के लगी डीटीओ में जे मोर गाड़ी चोरी हो है बोल के लिखित भावे हमके डीटीओ में जनाए के लगी और हुआ से भी हमके उ कॉपी एकटा ले आने के लगी। ओकर पाछे प्रोसीडियर स्टार्ट हुई। प्रोसीडियरटा एक्चुअली 90 दिन तक ले रहेला। 90 दिन के पाछे यदि गाड़ी, बाइक हमके नहीं पालक होले, थाना से कोर्ट में ओके they then और कोर्ट में हमके 90 दिन के पाछे हमके जाए के फाइनल रिपोर्ट एकटा निकलाक लागेला, जोनटा ऑर्डर रिकॉर्ड बोल के बोले। तो फाइनल रिपोर्ट हमें जखन कोर्ट से निकलब। सेखान हमके फाइनल रिपोर्ट के दुईटा कॉपी ओलाए लागी, ताकि एकटा कॉपी हमके देख लागी हमके इंश्योरेंस ऑफिस में और एकटा कॉपी हमके देख लागी एनसीआरबी रिपोर्ट करे लगी। और लास्ट में हमें जखन सब फाइनल रिपोर्ट भी ले आनब, ऑर्डर कॉपी ले आनब, सब ले आनब, सेखान हमके एनसीआरबी रिपोर्टटा भी आ जाई। ओकर पछे हमके सबके एके संगे जमा कर के हमके इंश्योरेंस ऑफिस में सबटा के जमा देख लगी। ओकर साथ में हमके गाड़ी के যদি दुईटा चाबी है, नहीं हेरा है होले उ चाबी के भी हमके जमा देख लगी इंश्योरेंस ऑफिस में। और गाड़ी के इंश्योरेंस कागज, गाड़ी के जोनटा किन रही उ रिसिप्ट, सब एक संगे हमके इंश्योरेंस ऑफिस में जमा देख लगी। और ओकर साथ में हमके अपन अकाउंट भी देख लगी, माने जोन बैंक अकाउंट एक देख लगी, जहां से माने हमें যদি इंश्योरेंस क्लेम करब तो इंश्योरेंस क्लेम कराल के कितना टाका हमके कोनो একটা मिली, ওটা हमार अकाउंट में आबी। तो एखान हम मोर और मन के बतात हो कौन कौन डॉक्यूमेंट्स हमके स्पेशली लगी, जखन हमें इंश्योरेंस ऑफिस में हमें सबके फाइनल जखन जमा करब हमार इंश्योरेंस क्लेम के लागिन, जे गाड़ी बा बाइकटा चोर है से कर लागिन। तो रावमान ई केटा वस्तु रावमान के मैं बतात हो, ई डॉक्यूमेंट्स सबके रावमान के स्पेशली मने रखेगा है। एखान हमें इंश्योरेंस ऑफिस में हमें डॉक्यूमेंट्स सबके जमा देख जाब, सेखाने हमके ध्यान रहेगा है ई केटा डॉक्यूमेंट्स सबके। एक नंबर में है आईडी प्रूफ, माने आईडी प्रूफ, जेकर गाड़ी लागे ओकर একটা आईडी प्रूफटा लागी। ओकर पाछे आरसी टा लागी, गाड़ी के आरसी टा के लगे लागी। ओकर पाछे लागी पासपोर्ट साइज फोटो, माने जेकर नाम में गाड़ी रजिस्टर है ओकर पासपोर्ट साइज फोटो। ओकर पाछे गाड़ी के चाबी, যদি गाड़ी के दुयो चाबी है, दुयो चाबी के लगे लागी। যদি একটা चाबी है होले एफआईआर में हमके फासे लिख देख लागी जे একটা है चाबी है बोल के, और दुयो चाबी है तो दुयो चाबी, और उ दुयो चाबी के हमके इंश्योरेंस ऑफिस में लगे लागी। ओकर पाछे एफआईआर कॉपी, जेनटा हम एफआईआर दे रहल ने, उ कॉपीटा के भी हमके लगे लागी। ओकर पाछे कोर्ट के ऑर्डर, जेटा फाइनल रिपोर्ट रहे, उटा के हमके लगे लागी संग में। और ओकर संग में हमके लगे लागी एनसीआरबी रिपोर्ट, जोनटा हमें अप्लाई कर रहल उ रिपोर्टटा के भी हमके लगे लागी। ओकर पाछे एनओसी हमके लगे लागी, जोनटा हमें डीलर से ले रहल उ डीलर से। যদি हमें लोन में ले ही बाइक तो हमके जोन लोन में ले ही, जोन कंपनी से हमें लोन में ले ही, तो उ कंपनी से हमके एनओसी रिपोर्ट একটা लागी लोन कंपनी। तो उ कंपनी से एनओसी रिपोर्ट आन के उ सब के एके संगे हमके जमा करे के लागी इंश्योरेंस ऑफिस में। ओकर पाछे प्रोसेस की रहल, ओके इंश्योरेंस ऑफिस वो अपने काम करी, आदमी भेजी मालिक के घर, माने जेकर गाड़ी है ओकर हुआ। आरो उ सब के একটা ऑफिसर रहल, ओ ऑफिसर आके पूछा पूछी करी थोड़ा जे की होले की नहीं। उसन रिपोर्ट सब देमाई, भाल से अच्छा से बताबा, जोनटा के राउर मन एफआईआर में दे रहबा ओहे रिपोर्टटा के राउर मन बताबा। तो এরকম गाड़ी चोर होल के पाछे ई सब प्रोसेस के हमके लेके लागेल। तो ढेर मन ई प्रोसेसटा के নাই জানে না, মই भी নাই জানত रहो, কিন্তু মোর যখন বাইক একটা চোর হলেই ও বাইক চোর হওয়ার পাছে হে মই সব প্রসেস সবকে, মানে কি রকম কি কারেন্ট কি নাই, ওসেন ढेर दिन के पाछे मैं सबके बुझ पालो और करलो उसन। और मोर इंश्योरेंस क्लेम करके भी थोड़ा बाइक के पैसा मिल रहे, ও পয়সা সে মই একটা থোড়া আর একটা নতুন বাইকে ले लेलो। तो मोर तो हो गए, কিন্তু এখন जे मन যদি ऐसन चोर होते, पूजा के समय में, स्पेशली पूजा के पाछे ई ठंडा के समय में बेसी बाइक गाड़ी मान चोर होएला। तो सेखा लगी वीडियोटा के आज मैं बना लो। तो वीडियोटा बहुत इंपॉर्टेंट होने वाला है। और मन कमेंट करके बताबा जे राउर मन जानत रहा ना ई सब प्रोसेस के। যদি जानत रहा होले राउर मन यहाँ से सीख लेवा, राउर मन जानबा जरा जखन राउर मन सामने केकरो बाइक गाड़ी चोरी हो जाए बा राउर मन निजारे चोरी हो जाए, तो ई सब प्रोसेस के राउर मन अप्लाई करबा। आरो केउ हर पूछमाई के बताई देबा। आरो राउर मन के भिडियोटा কিরকম লাগলা, যদি ভালো লাগলা হলে একটা লাইক কমেন্ট कर देबा। आरो मोर चैनल के सब्सक्राइब करे नहीं भुलाबा जेमन नতুन हसे मन। तो ई वीडियो में आज राउर मन जाकले मैं विदा लेत हो। तो नेक्स्ट वीडियो तक ले सब मन के जोहार, टाटा, बाय बाय।